बाप रे बाप डरो लागताटे काहे कि सब कोई हमरा के बोलत रहताटे ऐसे करत रहताटे आखिर त ऐसे सब कोई मुंह पर हमारा के बोलत नहीं के बाकी हमारा तक सुनाते नु बकानवा में सब कोई ऐसे ऐसे बोलताटे कि दहेज नहीं खेले के आइल ऐसे नहीं के आइल शादी के आइल बिया लव मैरिज शादी के आइल बिया पर का करी यहाँ के हम खाली विश्वास पर टिकल बानी अब से हम का करते हे भगवान जी डर लागता खुदे कहते जे चटनी पीस दा का चटनी पीसत का हां जी बोली माइक देला खाना ना अब दे जा तनी अब देवे चटनिया पीस के चलो कल हमारा हाथ से खाने भी ना खाने ए माई हां जाय धका करबो वही तोर मिला जुला के चले के बड़ू ये जानते बड़ू सब खिसियाइल जाइए माइये खिसियाइल भी है भौजियो खिसियाइल हुई बुचियो खिसियाइल वैसन पापा के तो कहबे मत कर आखिर बताई एकरा में कौन दोषी बाटे कि मतलब लव मैरिज कोई शादी करके ना आवेला होकर हक नहीं के कोई शादी बियाह करे या तू करे रहुए बताई उहे नु लेकिन का करबू अपना ले ऐसन ऐसन काम करन तो तनी सब कोई खुश हो जाओ ना जो बात कोई बोलतो बा न तो सुन लेबे तो ना ठीक बटे जी ये नु हमरा वजन कहत नहीं तो नु हम बात पे विश्वास करके बाने बताई ना तो जे ना ते हमरा के बोलत रहता इजी करत रहता इसी करत रहता टे ना का करू तार भौजी जवन कॉले रही त ना बियाह कर ली हम सपोर्ट में बानी हम जरूर कुछ दान दहे देवाई लेकिन उहो के ना कुछ दियो नहीं त का करबू कुछ हमरो दिक्कत हो गई का कह सकत है घरे नहीं हां ये बात सही कहता नहीं आखिर एकरा में दान दहेज के बात बताई एकरा में आइल कहां से एकरा में मतलब लव मैरिज कोई शादी करले त हइए बाटे कि ना दान दहेज जरूरी बाटे लेहल जो देहल जब बात तू करत तारू हमरा के ई बताओ लव मैरिज कइले बाड़ू काहे हमरा के पूछे में नहीं खे लागल मेहनत बाबू माई के सबक सरधाना हो बताओ हम तारा कुछ नहीं क्यों बोलत लेकिन हम अपना घर परिवार के हम खुश करे के बाद तोहरे हाथ में बा तू कैसे राखत हो का करत तारू कुछ भी माई हुए चाहे भौजी हो कस कहते जाई कर बढ़िया से कर खुशी से कर चलो ठीक बाटे जी जैसे रहुआ करतानी वैसे ही न हम विश्वास करके विश्वास पर टिकल बानी करतानी धरतानी रहुए बताई ना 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 तो रोवे के नहीं खे अपना माइल भी फोन करके बतिया ली हो कह दियो सब ठीक बा ये खाली हम हिंट देम तारा भौजी ले तो जौन कले रहू अभी तक ना कइलू हैं उतनो कुछो दिया जाइत हमर हाथावा में पापा के तो खुश रहता नु कहता न त ना जौन ओकनी के भइल जुड़ल देले बवस चल अब हम निकल के कमातनी तबे नु अब रो सब कितना अथु होई माने हम कमाए के कहत है ई कौन तारा तो बताई हम भाग के एगो शादी कइले बने रोक विश्वास बाटे कि उ लोग दी हैं उ लोग के नहीं खे बात हम लोग के नहीं कहत हम लोग के ये बात नहीं लेवत तार भौजी जौन कॉल रहे तौन बतिया हम कहत हैं हम लोग के ये लेवत काहे रहुआ मतलब भौजी से इतना साल से बतिया नहीं मतलब फोन उन क के बतियावत रही चल रहो इतनो ना बुझल के भौजी का कहली आ का बात पे पलट जली जाए तो पलटे के पलटो जैसे जौन बार हम हमनी के करे के बड़ुए ना बुझाई ठीक बा हम चला तानी चटनी उसने पीस के लेबो चल ठीक बा घर में बैठी हम खाना लेके आवता नहीं हमरा फेरा मत पड़ियो पहले माई के भौजी के खूब बढ़िया ले खियाओ पियाओ तेल पानी लगावो अपना और ध्यान खींच लो कनी ठीक बा ठीक बा ठीक बा पीस के ले भगवान जी यूं कैसे ही कहता नहीं कि ना दान दहेज हमर जब से बाबू लियन तबे से ना अथु होई तनी खुश हो सोखियन आखिर हम कहां से लाई हम भौजी के अपन चाल रहन जानत हइए बानी कि भौजी का कर सकत तारी का नहीं के कर सकत ऐसे तो एक दो बेरी भौजी से हम बात करम कि भौजी जौन बात कले रहो बात कर एक दो बेरी ऐसे कर तो बुझात नहीं के चला धीरे धीरे सब को कैसे दिल जीत ले हम काम करत करत बड़ा की अरे लिए सरे दो कवर खाई अरे बाप रे बाप अरे खाना खाए के बेरा नहीं खेबै हो ए बड़ी को का जानी वहां के कहां बानी जीजा के देखी कहां बानी वहां के लिए बजे दुकर दो जा खाई का है भगवा ना दी जन भाग परा के आइल बिया उना दी ठेक टूटनी मने वो करस मांगतली वो करस मांगतनी खेलवड़िए से ना दे सकेले उ का करे आइल बिया कलम चलावे आइल बिया का सोफे लेके सुते आइल बिया भगवा परवा से हम खाई जतनी जे का उतरले बनी वो करे हाथ ना खाई के भगवा परवा के हाथ से खाई ना ना वो करे हाथ तनी चीख ली आ चीखो जवन लेके आइल बस छोटका बेटा पर नाज रहे बड़ी रहे नाज रहे हाथ के ना के नाज रहे कल के कथा कहानी आदमी कह देता कल नहीं कौन जाता कौन बिरादर उठा के लिए बन रे दादा
अरे क्यों जात बिरादर लेके आइल बाटे का कइले बाटे अब का करबू बताव न कहले भर न मने काहे लइका में लेखा नोचा तनी हम लुगावे में के टिकुली साटम ठीक लागताटे नहीं की देखाम का नहीं की पतोहिया के नहीं कि पतोहिया माने वो करे मोबाइल बाटे आगल बड़ी भाग परा के तो पतोहिया कइले बाड़ू जा ना रुपया मांगियो करे मिले के ना जुले के हम लगा रहब हम एक में ना रहब ना तो ओकरे के लगा कर दी हम ओकरे हाथ के ना खाइम कु जात थी भाग परा के आइल बे कनी कवन जात कवन बिरादर हिय आ कैसन कुल खानदान से आइल बे के ओकरा हाथ के खाई दादा अरे त सुना स औते तो ओकरा के अलगा क देई तो मने उतरले बानी का के होते होते हमरा के खाना दे दो सो ओकरी बात से देखो सो ओकरा के नौकरानी बना के घर में केंगन हम खटावतनी 1 रुपया लेके नखे आइल मिलल जुलल नहीं अरे हम ओकरा से खाना नहीं ना मांगत हम तोहनी से मांगतनी हम जे को उतरले बानी ओकरा में हक बा भगो पर में कौन हक बाटे रे हमरा के लिया के खाना दे तू जो है ई बताई ना जब 1 रुपया ले दे के नहीं खेल तो उ कमो करे से गइल हां घर में खोटी ना रो बताई ना हम तो कहता हूं चुपचाप नौकरानी बने के खटाई अच्छा लिया खा ले बता हमरा के खाना बा दो सब खा ली तब न दही में तनी जोर रही त तनी दूध पर धराऊ में निकल लगी चाहे कामो करवा में निकल लगी ई बताई त आइल बिया भाग पर के आराम से सुतल बिया अड़वा डाल के हां तो छोड़ दे सकूं काम ओकरा काम आताम करबो ना करम हम जी जान नहीं रहा हम ना करब करवावा सो ओकरा से अब जब सही बात बाटे ठीक है तू कहतारू कि जब 1 रुपया लेके आई लेके भगवा पर वो बे त रानी रवतार बन के घर में राज ना न करी आए जे समाज में आइल करी तब ना रानी बनी ई बताई ना सही बात बकाई कौन जात बिरादर में कौन जात बिरादर ना नतिया कर मती भरभष्ट हो गरल दोगलावा के बुद्धिए काम ना कइलस आय ए मम्मी भइल के चल बियाह कइल जाई का बियाह कइल जाई हम त कहतानी कि घर से बहरी ले मोय काम कर ले करवाई हम त करावे कर कोन के करावे सा हां फ्री के रानी मिलल तनी काम ऑर्डर कर दिए ना कि ओकरा हर चीज करो तनी के छूके का काम मत करो सा कुलानी के कहतनी करवा सो खेलवाड़िया से जो ठीक है कहता रुकी हम जाता नहीं जो पहले हमरा के खाना लिया के दे जो तो खोल के सरिये ध देता नहीं जानी आ मोय नोच दी रुकी हम खोल के लेके आवत नहीं ए सब मैं कुल ना पानी नहीं के तो छोड़ावत तो छोड़ते नहीं के बतावा हो दोगला ने काम ना कइले रही तैना ना कहती स खिस पिस में केहू कही हैं ये छोट रह करे पर नाज रहल हवे तो सब तो सपने पे पानी फिर गइल अब का आदमी करो 1 रुपया लेके दोगला ना तू भइल बिया भइ रही धूमधाम से त दानो दहेज मिला रही त इज्जतो पानी रही त हैं त लेके आइल हन काई ने कहां से ढेर हीरोइन चाहत रहल दोगला के लागत है कि केहू खाना पानी ना बनाइए दादा ये गने तान तान के लोग पटाइल बाटे कौनो बात ना नेहा ए नेहा कौंसुलिया लेके आओ जो केहू सब्जी साग ना बनाई खाना पानी ना बनाई हमनिए कि एगो हमारे बेटा बेटिन का लोग दाज लेला चाची तो तोर हीरोइन भी है हीरोइन से कम भी है का तोर चाची नाखून टूट जाई मुंह करिया हो जाई हाथ फाट के चेचार हो जाई एगो हाउ आइल बे उ का करी केहू के कुछ कहलक नहीं क्या ऐसे कहलक नहीं क्या कि तानले वाले जा कि हमार बेटी बेटा सयान वाला तो उहे न बनैया उहे खियैया तो हम ही बनाई पियाई बाहर का काम करन जा औरी का जो तो बबा के ले हे अपने पशु ले लेके आओ जो पशु लेके आओ काटी जो न मड़ैया में होई जो काहे कहा हमने अरे तू उन्होंने का सिखबू काए माई तू उन्होंने का सिखबू जल्दी बना हम भूख लागल हम स्कूल ही जाए के बा कितना नीमन गोभी बाटे अपन किस्म किस्म के लोग खाना किया तो बना के त कितना निक लागे दीदी जी क्योंकि घरे नई के या वो नहीं की करत दीदी जी का हो दीदी जी नाम को दीदी मने रौला काहे की कुल करतानी त के करी नौकरानी घर में नौकरानी में फ्री के ओकरा से के कटवावे के ई कुल का करे के बेटे रौला के हमारे जिनी मम्मी जी कहली है कि जा सब खतरा सन ओकरा के नौकरानी लेखा घर में ई बतावा सन कि एगो काम धंधा नहीं के करत न लेके आइल बे न दे के आइल बे तो भगवा परवाइल बे कौन जात कौन मंगा भी है के जानता है दादा ओकरा के मार के मम्मी जी कहतई ई त बात सही कहतड़ी अब दिमागवा में घुसल हवे हम त ओही दिने ना दुआरी से दीदी अंदर ढुक देला मैं काम ढेल दी साफा अपन करो मैं के
मम्मी जी झोटावा धो के एने कर देती तो हम लातावा से मार मार करो कहली कि जाके कह द बड़ा की के जवन मन करे तवन करा जाए हमारा मतलब नहीं कि हमारा बेटा के पोट पाट के लेके भागल बिया नु क्यों करे दादा ऐसे का कहता उनकी मोती में देवरा की ढुक गइले केतना हम निमन साड़ी किनले रहनी है के अपन देवर की बियाह ए दीदी जी है ना एगो लालसा रहे जी की छोट देवर वाला लास्ट डीजे में हम खूब नचले रहती खूबे नचले रहती भले हमरा के बोतल पानी चढ़े के पड़े त का करी लोट लोट के नचले रहती कबो नागिन धुन नचले रहती त कबो भांगड़ा नाच नचले रहती कुछ मैं भांगड़ा लांगड़ा मैं लेके बैठ गइल खेले वालिया हां मैं बैठ गइल लेके घर के ना रह जनी इज्जत के बारे में ना सोचलस गया इज्जतदार है त भाग के आई जी रवा नहीं की देखो इज्जतदार भाग के आवेला आदमी बात सही कहतड़ू ये कनिया लेकिन कुछ कर ओ तने खातिर गांव नगर हमनी से मुंह घुमा ले बाटे घुमा ले बा दीदी जी तो होता ना हमनी के करा के मार मार के मुंह निकाल ले चटबू खेलाई तू उहे कमा करबू का ई का कहलिस रे सुंदर ये कुल करम ना तो देखत रह मत कैसे हमकर गति होता सही रौरो गति हो जाइम त जनी हमरा के गति जो तू जानत और का जो ये कुल सुन भी जल्दी बनाओ तनी जो जेवन होते उन कोई दे कोई ओठलार नियर बिया गाउँ से त लहरो ना ले ओकर पता न कि गाउँ नगर कहताटे कि देख एतना निमन रहल ससी एतना निमन रहल हवे ऐसा धंधा काम कइलस की ए दीदी जी घुआ पुआ के अंत ना मिले चार बारह के अंत मिल जाला घुआ पुआ लगैले रहन जनी त हम त ई कम कि यो बिनका के नाकी पानी पिया देवे के बा बोल ना बोलेला जेवन कि जे ना बोला उहे बोल खोलेला वे हाल बाटे ठीक ना हम त मन करता कि मन करता 3-4 किस्म के सब्जी बनवाई आ 2-3 किस्म के भात बनवाई आ 4-5 किस्म के रोटी बनवाई जान जाई का कपड़ा भी टोरले बनी चरती आ हमार तनी गोड़ हाथ ले तेल लगा मोहली पोत मोय कर तब का जाता नहीं चल चल उठी छोटावा धर छोड़ी रवा तू मत करी उठी छोड़ी जब फिर के न करा नहीं मिले त हमनी के का करे के बात जी आए ने नहीं बड़ी का मत और त निमन काम बाटे और त हमारा आराम रही चल तनी जब कहे देले बड़ी बूढ़ी त खूब निमन से उनके कहब न झोटा पकड़ के सोचे चल मार लता से अभी ना जानता ही नहीं भागुड़ी पड़ाउड़ी ना दीदी तो कुछ दे तोहर मुंह दीदी ऐसे रहो दीदी हमरा ढेर मुंह से दीदी कहतड़ी रे दीदी कहला कि बहुत आदमी बा हमर देरान भी तोरा दीदी कहला से हम दोबारा हाथू नहीं की बुखाइल नहीं की कि हमरा के दीदी कहू दीदी आखिर हम कौन गलती कइली बनी बात नहीं गलती हेनु गलती चुआ खाए के बिलार भोली भगतीन हमारे देवर का जिंदगी खराब कर देलु केलाड़िया अभी कहत रहू कि कौन गलती कइले बनी कौन गलती कइले बनी गलती अच्छा सही बता तोर मइयो भाग के आइल है तोर महतरियो भागल है ना दीदी प्रभाव पर लगे भागली है लेके मेरी देवर के अरे भगुइया तोर माइयो लेके भाग रहे रे तने की उड़हरी बाबू हां डबरी ये वाला भगुइया न बनाए के बना खियाए के बाटे दीदी जी आज के बाद करके उड़हरी के बेटी कहे के बा उड़हरी के बेटी गरीब दुखिया बाई सने दीदी जी एही से कमाई छावना ने बियाह गइल बिया आ कुल भागत से एनी से ओनी समय पर माई बाप बियाह ना करते बेटी बेटा भागाबे ना करे कर गलती नहीं खे कर माई बाप के गलती बा वो भगुड़िए होई ना भगुड़िए वो सबके शर्म नहीं किया मत करो जनता ही नहीं खू ठीक बहुत बढ़िया हां ई देखो नचिया तड़ी भगुड़ी चल कानवा खोल के सुन ले देख रे कानवा उखाड़ तड़ी हमर कुल बेटा बेटी का कपड़ा धो आ चल के घर लिया को गोबर पानी तेरा करे के बा तोरे घूंघट मने करे के घूंघट में तोरे घूंघट में आग लगा देवल जाई हमनी के ए दीदी जी अगर खाना निक ना रहे कर देख हम हसुआ से कर अंगूरी काट देब हम हां खाली अगर हाथ से निक ना तो बनो देखे कर हाथ कैसे काटा तनी हम ठीक कर दीदी निमनो खनवा रही तरह वैसे तो खराब ही काम जा अरे मन काम ससुई हमनी के छुट्टा छोड़ ले बड़ी ससुई हमनी के छुट्टा छोड़ ले बड़ी ना मर खावा काजल मन ले दिया भगुइया अरखी का मिलल बाटे हां नहीं यही कुल पन हमारी देवरा के तू कइले बिया लगा के अब का ले बिया कुल पे अरे बताइए सिखा ले ससुई बता की तो बदला खेल तो दीदी हमर देवरा किन पटाउली बता चोरी बड़ी दुखाता को बन बता रे को बन तो बता तोर माई के को बन सरे ए गुड़ो ना दीदी का को नहीं जा आ मैं
ये दे तू ये दे छटका ये दे जानते नहीं कोड़ा धर हमारी बेटी के कहू मुंह उठा के बोल दिया की जगह को बना था देखो तनी कथि लागी लेखा नाचत जाके एने से इनका घरवे में से न कि गिर गई है एक कहीं एड़े एक कहीं एड़े का खून फटका दे लोहू फटका दे हां वही का जानताड़ी हम तो कहीं ना कि बुढ़िया तन से हमरा का छूट दो हम इनका माई दादा कुल याद कर दे भाई ये दीदी अब हमनी के काम बटे धर्म बके हम ज्यादा नहीं जाओ केतनो भगवा परवा भी लेकिन काम तो कर दे त चिकनाई न चिकनाई के रखब ये बहुत छू के काम ना कर अरे बाप बाप का करी इतना त टोला महला सब माजा लेता टे माजा लिहले के चलते न नहीं कहीं जात न त जाके आदमी तनी केहू के लगे उठी बैठी त नहीं हैं त जेकर मुंह ना बोले के ओकर गाड़ बोला ताटे काहे फला ना बो कुछ कह फिर ये में पतो ही उतार लिहल त हमरा सुना ही करना बाटे हैं बस दोगलवा की चलते ना ओ खेलवड़िया के समझ में ना आएला तो दोगलवा के तो समझ में आवे के चाहिए कि जाए अब केहू घर में बियाह शादी करे के नहीं के हम ही ना बानी अभी हमारे ना फिलहाल में बियाह करे के बाटे एकर इतना आग फेकल रहला दोगलवा के ना हैं इतना आग फेकल रहला के एकर बर्दाश्त ना भइल हवे काज ने कौन जात बिरादर उठा के लिया देले बा घर में हैं का हम कही हमार तो कुछ कहाते नहीं के मायरे का रे अब बताओ संजोन भज तवन कोई नहीं जवन ठीक कोई नहीं हां त जा तोरा मालूम बड़ी माया जिन के समझाव कुल तक कहतरी ससिया त फिर ये में मेहरारू पागल बाटे कबूतर नियर मका ले जा सौड़ई हस जाए दे हम गलती कइल त हमारा के बोलसन बताओ भौजियो बोलत जाए ओकरा के तूहू बोलत है वो बताओ जैसी करनी ओइसी भरानी अब जैसन करब वैसन पइब वैसन कइले बड़ा त भौजाई बोलबे न करियस ओनी के बोले के हक नहीं के बताव ना केहू न कहत ले कि शशि बाबू के बियाह में हई पहिनन त शशि बाबू के बियाह में हौ पहिनन त दोगला के बियाह में हई करम त हौ करम कुल त साध के सधौर दामाद मिलले अधौर हुए हाल बाटे ठीक बा हम गलती कइले बानी हम नहीं कहत ना हम नहीं कइले ओकरा के बार-बार बताओ बोलत सन तना गरियावत सन वो आदमी ये जानवर हिया त नहीं के सुनात अच्छा उ समाज में हमर लइका से नु डाल के लियल बनस तो उनके कोनो इज्जत नहीं के आई भगवा परवा के हम ढेर रेथु से राखी ना हो बताओ तोहनी कोई इज्जत नहीं के देत अपने बताओ सन बोलत है कुछ तो नहीं के तेल पानी हर कुछ करवाते बानी खाए पानी करवाते भाई अब कहत सन बहर के काम करे त कमे रही समझ जइहे ठीक ना जेतना यानी के इज्जत लो त नौकर इज्जत नहीं के अब त तोरे कारण केहू की दुआरिया नहीं खी जाता नहीं अब हमर रहिए का गइल बाटे बताओ कौन मुंह लेके जाई बता ठीक बाटे त बताओ हमने का करी ओकरा काहे के माने उतना करबा का जा गोड़ में तेल लगाव लेके सूत उठ बैठ जा जा इतना भी ना दुबर भइल रह जा ना मैं ऐसे मत कर हम कहत नु तू जवन कहबे तवन हमनी करे पर तैयार बनी जा हां त ठीक बा कह दे कि घर में जितना काम बाटे कुल काम करो कुछ हमर दोनों पतो काम ना जानिए स ठीक कह दे कर बाहरी भीतरी कुल का करे के बा चल करबा ठीक बाटे ऐसा हूं मैं नेख नाम कमैले आ वैसा हूं मैं नाम ना कमैबा ठीक ना ठीक बाटे हम जाते हैं सब कुछ कह देम जो जन कलवे करे हां ठीक बा हम जाता नहीं लिया के कुटी कटवावे करा से ठीक बा कटवाओ जो हम माना कइले बनी तू माना काहे करब रख ले बनी हुए कम बका अभी बताओ बुझाता हमारे के जब रही ना दिया सबसे बढ़िया रही नु तो हम लिया के चल जिम बहरवे तो बेचारी को ओकरो इतना दुख नहीं कहती बताओ भीतर के तो करते रहे काम कहती बहरियो को करवाइम कुटियो कटवाइम तो ओकरो जीव नु ह नहीं भगवान जी यहाँ सब कहते हैं कि जाके गाय के आसानी गोते हमारा तो बुझाते नहीं के नहीं नुचर करनी हम कि नहीं जाएंगे गोते दूरिया पर तो कहते हैं ज्यादा अब कहते बन जाए जब ये सबके राजी बाटे कि जाके ऐसे करो ऐसे करा का करा ये नु करम घोकता ना बस जाई में आसानी गोतम यहाँ सब के इतना नहीं के बुझात खाना पीना इतना करता नहीं धरता नहीं तब वो कनेवा बदनामी भैया बाप बाप सब की मार मारा था इंजा हमरा के कैसे सौ के हम बानी हम जानता नहीं कि लव मेरे शादी को के एलिमेंट तो को नतीजा का होला आज हमरा के बुझाइल अरे त हे में अब रोग लगवला के कौन काम बाटे करे
पूछो ना तू मम्मी। ई बताओ कोनो काम में काहे हूं कइले रहतरी काहे जब हंसी खुशी रह बता अपन घरे दुआरे रहेला का जरूरत रहे जाई जाके ए भाई कुछ कर रोवा गावा आ चाहे कुछ कर कामवा त कर ही के बाटे जल्दी तू करा मुत के मार भैंस ओहि में हिरल बिए जाके ओकरा के निकाल जो मम्मी जी हम ना रही तो हमरा से पहले के करत रहे। अरे हे जा मम्मी जी करे के बाटे हे जा हां अब तोरा का हम सबूत देते चली हां सबूत देते चली ठीक भइल हवे धक मुन त कर धक छी दे औठिए देई हमर माई भइल बाड़ी पूछा तारी हम ना रही त क्या करत रहे मारी ई जग बिया मारी भगुइया के मारी पानी के मूत के भैंस उ हिरल बिया पानी में मूत में जाके ओकरा के निकाल मूत काछो कर तई का कहती है ना करम रोवती है जा काम करे के पड़ता रो ना रोवता काहे रोवता रे? नहीं सोचले कि खाली जा भातार लेके रह घर में ए मम्मी जी जानी का सोचल सोई सोचले कि बात तुम लोग गोतनी बाई सन घर को ठीके ठाक बा जाई में राज करब हाय देखा तब कि ना लता बा मारम न के यहां के तुंदार भीतरी कपार में निकल जाई ढुक के जान जा कहते कि हम ना रही त के करत रहे हम तोरा के बतावत चली तोरा का सबूत देई हां ओने ते ना रहिस त तोरा मम्मी जी जीमा ले बड़ी तोरा के बताई हन बैठ के विस्तार से कि हमनी के करत रही जा जबी के मुआ के तोरा भूसा में तप दी जा बोल हे भगवान जी होई देखा तोहनियो करम बा न मम्मी जी पूछ मत कहां आराम हां चढ़ बाकिन बिया चढ़ा बाकिन भी त हमारा आगे चढ़ा बाकिन ना चली पहले बता देतनी जब पहले आवे करल त लोग अइबे ना कइल हवे ई बात तरवा कहां ना जब बात करत लोग आवे ना हरी जगह बताटे जा कहुनिया का तन तुर तोड़ मन तो करता कि मार को हां फट जा मंगिया फट जा मंगिया को हां ऐसे खेलावाड़ी कहिन की मंगी फाड़ बिया जानी उठा कुटी आ चल नदी में डाल उठा ठीक उठा के एक ना उठाई एक ना उठाई रुक जा खुटिया ले बदल खुटिया ले बदल चल जल्दी उठा दिए ई में का ले जल्दी गइल नहीं खे सब ढेंगा ना एक रुपया ले बड़ू ले बड़ू आए ना दे ले बड़ू ना ले बड़ू धोका बहे चरचरा दे रे चरचरा दे कर बढ़िया दाबी दे कॉल करतो माने ठीक कर भगड़ कुई अरे नहीं के अरे बाप रे बाप चुप ना रही नहीं के सफा तो रंडा हो गई नी सफा ठीक बा भांडा होगनी चाहे भांडा होगनी कुछ होगनी बाकी जौन पहले खाली एक रुपया ठीक करतो ये नती उ बांडा हो गया तब तो ये लही ना ए रही मम्मी जी का खा के जन्मैले बन जितना बेशरम अरे हम का बताई का खा के जन्म ले बनी वो भागा के लेके का लेके आई भाग माने के का कमी बनी माई का गहना गुट्ठी लेके भागल का लेके भागल धन दौलत लेके भागल दौलत लेके आई रही तो मैं तोरा के मिलल ना रही भवानी परवानी इज्जत से बियाह भइल है तो अपन दौर दहेज मिलल है मार ठाट से मौन चले रहती सारी लुगा पहन के लहंगा जगह सा गुरना का ताकत है जैसे बुझाता कि हमरा के खा जाई भवानी जोहरे मार दे देखी जहाँ से टॉर्चर कइले से हमरा के बहुत अच्छा बाटे के खा के हम ए मैं जोहर में उड़ देला के कुछ जरूरत नहीं के ठीक बा तो जा ना जा घर हमसे निकल जा हम जाते हैं जैसे आता ना हम इनका खाते इतना त्याग देनी इतना बात बोली सुना नहीं तो हम घर दुआर त्याग अरे देके मिला के नतिया जाते हैं। नतिया जातिया जा मेरा के जो दुइया को हिस्सा लागे के चाहिए दुइया को हिस्सा लागे के चाहिए दुइया को कहते तैਨੂੰ हम ना दुइया को सके। एगो कन्या के एगो होम के दुइया को हिस्सा लागे के चाहिए ये तो ध्यान दे ले कने चुपचाप रह जा ठीक ना काहे बड़ा हो गइल बड़ा आप चुप रह सा जन भइल तवन भइल छोट बेटा हमारा हुए आजकल सब भागत पारा तटे तब एकदम ओकर के त्याग दे बोला तू राम बाजी ना रहे तो हम ना रहते भले भाग जा भगवान बरवा का साथ दे हिस्सा में से देवे के का लिखे कट्टा बाटे ताके हरदी उर लेके चूम हिस्सा देवे के लिखे हिस्सा लिए चल जाई तब हमनी के का करब हमनी के काम कर पर यहीं चली जाएंगे नहीं आई ई त बात सही कहता जोन रोमाई हमनी का फरर उड़त ते ना उड़ी रोज कमवे में लागल रहल जाई